नौकरी करता ले कहाँ बा? हावड़ा में घुसड़ी घुसड़ी हावड़ा में घुसड़ी घुसड़ी हाँ बाबूजी से कहले कि बाबूजी वही बड़ा इंजीनियर बने के डॉक्टर बने के घूस ना डोनेशन लागत रहे हाँ बहुत महंगाई रहे डॉक्टर बने खातिर 20-25-10 लाख रुपया लागत रहे 25 साल पहले डोनेशन अब घर 10 लाख के देखले ना रहे जल्दी हाँ जी बाबूजी कहले कि बबुआ बबुआ 2-3 गो बहन तार भी हनी पैसा खत्म पहले ही हम ले ले बनी लोन कारखाना से रहना बता तू कहे लगल ओकरा कहने था मतलब निमन बात के बबुआ पैसा तो बाना तनख्वाहों में से कटता अजूट मिल हो 15 दिन चलता 15 दिन ताला लटक रहता तो जितना ड्यूटी रही उतना पैसा मिली कहले कि तो का करी तो कहले कि जा तू अपन हो काम करवा के अपन काम कर कहले कि ठीक बजाता खूब सुंदर सुंदर दूगो लड़कन के बिछल एगो महाराजगंज करे एगो प्योर जानी जे छपरा जिला करे आ दोनों कहले से कि ब्याह जी एगो काम करी उतना पैसा के इंतजाम कैसे हुई 8 लाख रुपया के काम बा हमन के 6 महीना मरवाइब जाता 8 लाख जुटी तो कहले से कि सुनो ब्याह जी सुनी रावा गाँव में मोतीचंद सेठ बाड़े अब 2 मई के बारात उनकर जाती है अच्छा जवार भर के गहना बंधकी धरे ले घर हम देखले बारे जाना घर में वो गहना रखले बारे चली जा उनके घर में सेन मारी जो घर सेन मरवल चलते आ सेन मार के निकाल ली जा अभियंता कहले कि तते एक नंबर बात कहतर से देहियों का दुख भाग जाई हाँ मन देह से दुखो ना सहे का परी अपन काम हो जाए आसानी से आ दोनों ही जाने जे लौंडा कोइले से सेन मार देले से मुंह का काट देले से आ शिवचन 60 जन रहले तने गो वही घर के गो नाम जादू जी रहले उनकर बियाह ना रहे बसगित जादव मिलिट्री कहले कि बसगित का बारात जाई काल अच्छा तनी घरवा देख दी कहले कि जो एगो बासलेट धोती के नवा दे आ निदाब रहिए निगम बारात बढ़िया सजाइए कहले जी ही घर में बा सामान वही घर में उनका के खटिया डाल देले आ वही घर में उससे काट देले बा आ ढुकत के बा यह प्रस्ताव रखले जे ढुकी 12 आना आ जे बहरी रही उचारी आना तेका तो पैसा का लालच नहीं रहे कहले कि हम ही ढुको बाकी मूड़ी के भरे ना हमार दोनों सुखाल का गोड़ बा तो नोही में झोंक दस गोड़वा पातर पातर है से दोनों कहे से कि गोड़वा पकड़ जाना मरबो करे ते हितर निकाम का मूड़ी में ढुको कोना मूड़ी पर मार दी तो जा गोइले बेले गोड़ ढोक दिहले से आ डांड पले कर लुंगी उभर गो बियर खबाना शिवचंद पहलवान देखले बसकित पहलवान कह रही ई तो कोनो से निकटले बा हां ही दादा ई तो चोर हो धीरे धीरे इनका लगे पहुंचले इनका एथी पे हाथ फेरले अविवाहित आदमी मन जन बात दूसरा किस्म का लगले देह तूरे लगले जानी जे कोस चमड़ा करा एक सहयोगी लौंडा लोग कहता प्यासी ढूकी कहते कैसे ढूकी भीतरी से गो हमारा में ढुका थोड़े देर के बाद जल्दी घींच अब घींच ली हलो अब घींच के बहरी कलिए साहब दोनों टांग के ले जाते रहे सर एगो कान पर लगा एगो हे कान पर दोनों लेके भागते रहे अब पहलवान जी कोठा पर सकल के काल हुआ है काल भेसलिंग रखो
हम बार बार कहले तारा से कि हम जितना याद कैले खबो उतना भुलाई लो खबो कि भुलाई लो खबो उतना याद कैले ना हमारे कहबो तो डुमराव राजा का बगीचे में ले चलो बाबू हमने के यहाँ जा भोजपुर जिला के आज हमार जिला बक्सर हो गई बा बाकी जन्म कर्म हमार भोजपुर जिला जिला रहे तब के है भोजपुर जिला में एगो हनुमान पाठक कवि रहले जनपूर्वी के गवैया रहले लिखवैया रहे पातर खाती रहे बसहती मर्द के संगे सुतल बाड़ी करवट स्मरत छाती में केहनी गड़ी गड़ी झटका लगा दर्द के मारे रह नहीं खेजा अपना गोतिन से कहतरी एक दिन कहतरी गोतिन जी काहे देखतनी मनहूस रहतारू कहां बहिल बा बोल पिंकी गोतिन का कहे सब ए सखी का तारे दुख कही बोली है जपन सजनवा के सेजे कि तनी हमरा से मीठ बोली हंसी है बतियाई है जब उनका